ओं नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद पंचम अध्याय। पंचमे द्रुमिल उत्तर विष्णुको नाम अवतार। एमंते कर्मजोग शुणी राजा बोइले मने गुणी। विदेह उवाच निर्गुण निरंजन हरि धरणी तले देह धरी। जे कर्म कले त्रिभुवने जे अवतार जेउ स्थाने। से कथा कह तपधन संतोष नहे मोर मन। एमंत राजा साधु कथा शुणी द्रुमिल शुद्ध चेता। रोम पुलक करी तनु अश्रु गलई ता नयनु। बोलई शुण नरनाथ अशेष कृष्णर चरित। के ताहा अनुमान करी मुखे कहिब चिते धरी। बालक समबुद्धिहीन जगते अछि केबा जन। पंडित पणे गर्भ करी हृदरे अहंकार भरी। कथने कृष्ण गुण बळे के अछि भुवन मंडले। मृत्तिका खंड चूर्ण करी जे गणी पारे धूଳି धरी। से काहीं कृष्णर महिमा मुखे कहिब गुण सीमा। ब्रह्मांड रचि पंचभूते अंशे तहिर मध्य गते। आदि अनंत देव हरि पसे पुरुष नाम धरी। तिनि भुवन देह धरी सृष्टि पालन अंत करे। इंद्रिय मानकर अर्थ जाहार ज्ञाने आत जात। देह इंद्रिय क्रिया शक्ति जार निश्वासु प्रकाशन्ति। प्रथमे रजगुण धरी विधाता रूपे सृष्टि करी। पाळई यज्ञपति रूपे द्विजंक धर्म रक्षा कल्पे। ईश्वर रूपे तम गुणे करई सृष्टि संहारणे। ए गुणमय निराकार एणु तृतीय रूप तार। पूर्वे जे दक्ष प्रजापति तार दुहिता नाम मूर्ति। धर्मर पत्नी से जुकते विष्णु ताहार गर्भगते। अरूप होई रूप राशि से नर नारायण ऋषि। तप आराधि घोर बने बसिले बदरिकाश्रमे। कल्पे पर्यन्ते तप करी मन पवन हृदय धरी। देखी ताहांक तप घोर स्वर्गे कंपई सुनासिर। भये चिंतई पुरंदर निश्चय घेनिब मोरपुर। मो पद घेनिब ए बळे एमंत भाळी से बिकळे। विचारी देवंक संगते तपस माधि भग्न अर्थे। उपाय कला सचिपति जेणु स्वभावे मंदमती। कंदर्पे राई पुरंदर बोइला चल मंचपुर। बसंत पवन को चाही बोलई संगे चल तुही। तू तो स्वभावे शीत मंद घेनिन अपसरा वृंद। कोकिल ध्वनि गीत सुने नृत्य करिब विद्वमाने। नयन बाणे चित्त हरि तप समाधि भग्न करी। बेगे आसिब स्वर्ग स्थाने एमंते इंद्र वचने। मधुर ध्वनि गीत गाने मिलिले बदरिका स्थाने। बसंते पुष्पित कानन देखन्ते हरि प्राणी मन। कंदर्प नारायण चाही पुष्पका दंडे गुण देई। पंचनाराच अतीतमे बिंधिला विष्णु रम रमे। ललित बहई बसंत गभीर नादे शुभे गीत।
ए रूपे नाना विघ्न चिंती विष्णु महिमा न जानती देखी ताहांकर उपाय ध्याने जिणिले देवराय इंद्र जे भय करी चित्ते मोर समाधि भग्न अर्थे एहांकु पेशी उद बेगे मन विषादे अछि स्वर्गे एते विचारी नारायण बोइले इंद्र गणे शुण रंग धरे मंदे हसी बोलंती वचन आश्वासी भय न कर तुम्भे चित्ते उपाय कर नाना मते मोहर तप भग्न कर इंद्र को जेबे तुम्भे डर आज तुम्भर आगमन धन्य मंगल मोर स्थान एमंते कही भगवान तक्षणे होइले मौन ता शुणी इंद्र गणे डरे न मिले विष्णुर पयरे भये कंपंती मुख चाही बोलंती शुण भावग्राही ए जे विचित्र नहे तोर तू धर्म देव निराकार निर्गुण निर्विकल्प देही प्रकृति तते न जानई तोहर उभय चरणे सेवंती आत्मा ज्ञानी जने जोगिंक हृदय कोमले तोहर आसन निश्चले तोर चरणे जे सेवंती देवे ताहांकु विघ्न चिंती बोलंती यज्ञ तप त्यागी ए किंपा हेब मोख भागी एणु डरंती देवगण करंती विघ्न आचरण जे अन्य देवता भजंती से तांक विघ्न न करंती समस्ते मिली अग्निकुंडे घृत समाधि खाई तुंडे यज्ञ भोजने सुखे थांती ताहांकु दया से करंती जे तुम्भ चरणे सेवंती सकल धर्मे से तेजंती एकांत चित्ते सुखे थांती अन्य देवंकु न गणंती तेणु से देवे कोप भरे विघ्न आचरंती ताहारे जे तुम्भ चरणे किंकर ताहांकु तुम्भे दया कर जिह्वा लालसा क्षुधा तृषा ग्रीष्म ऋतु शीत वर्षा मंद पवन काम भोगे थाउ निरते प्राणी संगे विघ्न आचरु शत्रुपणे जे धर्म करे अनुक्षणे जे घोर तप आचरंती ताहांकु आंबे विघ्न चिंती कोठर तप करुनाश से हंती काम क्रोध बस छाड़ंती तप धर्म लोए पड़ंती विष्णु माया मोहे आंभर महिमाए मंत जे प्राणी तुम्भर बकत ताहांकु देखी आंबे डरी से प्राणी भबु जांती तरी बाछुरी खोजे जल थिले ताहा जे मंती लंघी हले एमंत कहूँ इंद्र गणे विष्णु समीपे तत्क्षणे अद्भुत नारी रूप राशि बिजुली जेने मेघु खसी सेवंती नारायण पासे ता देखी इंद्र गणे त्रासे कंपंती जीवन विकले नयन बुझिबेनि करे से रूप राशि देह गंध आघ्राण करी नासारंध्र हरिला ताहांकर मन रूपकु चाहि हत ज्ञान मोहे पड़िले मोहि तले कन्याक रूप गुण बले ता देखी प्रभु ब्रह्म राशि रंग अधरे मंदे हसी बोलंती देव गणे चाहि भय न कर तुम्भे केही मोर निकटे कन्या जेते अछंती सेवा अनुमते
ଦେବଙ୍କ ପାଶେ ସେବା କର, କନ୍ୟା ଗୋଟଏ ମାଗ ବର। ସେ ଯେବେ ଦେବ ଏକ ନାରୀ, ତା ଘେନି ଚଳ ସ୍ୱର୍ଗପୁରୀ। ସେ ହେଉ ସ୍ୱର୍ଗେ ଅଳଙ୍କାର, ରୂପେ ମୋହିବ ପୁରନ୍ଦର। ତକ୍ଷଣେ ଆଜ୍ଞା ଶିରେ ଧରି, କନ୍ୟାଙ୍କ ପାଶେ ସେବା କରି। କନ୍ୟା ଏ ଲୋଭି ତାଙ୍କ ମଧ୍ୟେ, ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲେ ଅପ୍ରମାଦେ। ଉର୍ବଶୀ ନାମ ସେ ବୋଲାଇ, ଅପ୍ସରା ମଧ୍ୟ ଶ୍ରେଷ୍ଠ ସେହି। ଇନ୍ଦ୍ର ସମୀପେ ଦେଲେ ନେଇ, ନମିଲେ ଶିରେ କର ଦେଇ। ଦେଖି ସାନନ୍ଦ ପୁରନ୍ଦର, ରୂପେ ମହିଳା ସ୍ୱର୍ଗପୁର। ସଭାରେ ଦେବଙ୍କ ଅଗ୍ରତେ, କହିଲେ ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତେ। ଇନ୍ଦ୍ର ସଭଏ ତାହା ଶୁଣି, ଜାଣିଲେ ନିଶ୍ଚେ ଚକ୍ରପାଣି। ବିସ୍ମୟ ହୋଇ ଇନ୍ଦ୍ର ମନେ, ବୋଧିଲା ହୃଦୟ ଯତନେ। ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପବର, ବିଷ୍ଣୁର କଳା ଅବତାର। ପରମହଂସ ରୂପ ହୋଇ, ଅଶେଷ ଜ୍ଞାନୀମୟ ଦେହି। ଜଗତ ମଙ୍ଗଳ ନିମିତ୍ତେ, କହିଲେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଯେତେ। ତୃତୀୟେ ଦତ୍ତାତ୍ରେୟ ହୋଇ, ଜ୍ଞାନ ମଙ୍ଗଳ ପୁଣ୍ୟ ଦେହି। ବ୍ରହ୍ମା ମନରୁ ଅବତରି, ଚତୁଷ୍କୋଣଙ୍କ ରୂପ ଧରି। ପୁଣି ଋଷଭ ଅବତାର, ଆମ୍ଭେ ଯେ ତାହାଙ୍କ କୁମର। ସେ ପୁଣି ହୋଇ ଗ୍ରୀବ ଦେଲେ, ସେ ରୂପେ ବେଦ ଉଦ୍ଧରିଲେ। ମଧୁକୈଟଭ ସଂହାରିଲେ, ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ସଙ୍କଟୁ ତାରିଲେ। ପଞ୍ଚମେ ମୀନ ରୂପ ହୋଇ, ଧରଣୀ ନାବ ଶୃଙ୍ଗେ ବହି। ପ୍ରଳୟ ଜଳେ ଶଙ୍ଖା ମାରି, ସେ ରୂପେ ନିଗମ ଉଦ୍ଧରି। ସୃଷ୍ଟି ପ୍ରଳୟେ ଜଳ ରାଶି, ଭୂମି ପାତାଳେ ଥିଲା ପଶି। ଶୂକର ରୂପେ ପଦ୍ମକଳ୍ପେ, ଭୂମି ତଳିଲେ ଦନ୍ତ ଶିଖେ। ଆଦି ଅସୁର ହିରଣ୍ୟାକ୍ଷ, ତାହାଙ୍କୁ ନାସିଲେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ଇନ୍ଦ୍ର ସମ୍ପଦ ଲାଭ ଅର୍ଥେ, ଦେବଦାନବ ଅନୁମତେ। ଗଭୀର କ୍ଷୀର ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟେ, ମନ୍ଦର ଆଣି ସୁଖ ସାଧେ। ଜଳେ ପକାନ୍ତେ ମହାଗିରି, ହରି ତା କୂର୍ମ ରୂପେ ଧରି। ଅମୃତ ଆଦି ନାନା ଦ୍ରବ୍ୟ, ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଦେଲେ ହରି ସର୍ବ। ଗଜ କୁମ୍ଭୀର ଯୁଦ୍ଧ କାଳେ, ସେ ହରି ରୂପେ ଅନ୍ତରାଳେ। ଚକ୍ରେ କୁମ୍ଭୀର ମୁଣ୍ଡ ହାଣି, ଗଜ ଉଦ୍ଧାରି ଚକ୍ରପାଣି। କଶ୍ୟପ ଯଜ୍ଞେ ଋଷି ମେଳା, 60 ସହସ୍ର ବାଳଖିଲ୍ୟା। ନିତ୍ୟ ଗୋମନ୍ତୀ ବନ ଦାଣ୍ଡେ, କାଷ୍ଠ ବହନ୍ତି କନ୍ଧେ ମୁଣ୍ଡେ। ଦିନକେ ଘେନି ଏକ ଡାଳେ, 60 ସହସ୍ର ଏକାବେଳେ। ବହି ଆଣନ୍ତେ ବାହୁବଳେ, ବୁଡ଼ିଲେ ଗୋଷ୍ପଦ ସଲିଳେ। ସମସ୍ତେ ହୋଇ ଏକ ମୁଖ, ଡାକିଲେ ନାରାୟଣ ରଖ। ଦେଖିନ ତାହାଙ୍କ ବିକଳ, ଦୟା ସାଗର ଆଦି ମୂଳ। ତକ୍ଷଣେ ଦିବ୍ୟ ରୂପ ଧରି, ବିପ୍ରଙ୍କୁ ସଙ୍କଟୁ ଉଦ୍ଧାରି। ଦେବ ଅସୁର ଯୁଦ୍ଧ କାଳେ, ବାସବ ନିଜ ଭୁଜ ବଳେ। ଯେଣୁ ଛେଦିଲା ବୃତକନ୍ଧ, ତେଣୁ ଲୋଭିଲା ବ୍ରହ୍ମବଧ। ବିଚାରି କଲା ମନେ ଦୁଃଖ, ଡାକିଲା ନାରାୟଣ ରଖ। ତକ୍ଷଣେ ଧର୍ମ ରୂପ ଧରି, ଇନ୍ଦ୍ରକୁ ସଙ୍କଟୁ ଧରି। ଆଦି ଅସୁର ପଦ୍ମକଳ୍ପେ, ନାସିଲେ ନରସିଂହ ରୂପେ। ଦୟା ସାଗର ଦାମୋଦର, ହୋଇନ କଳା ଅବତାର। ଦେବଙ୍କ ଛଳେ ଦୈତ୍ୟ ମାରି, ପୃଥ୍ୱୀ ପାଳଇ ନର ହରି।
ଅଦ୍ଭୁତ ବାମନ ଶରୀରେ ମିଳିଲେ ବଳି ଯଜ୍ଞ ଘରେ। ସେ ରୂପେ ମୋହି ତାର ମନ ଦାନେ ହରିଲେ ତ୍ରିଭୁବନ। ପାଦେ ତାହାର ଶିର ଚାପି ପାତାଳପୁରେ ନେଇ ସ୍ଥାପି। ଇନ୍ଦ୍ରର ମନ କଲେ ଶୁଭ ସେ ସୁଖ ଭୁଞ୍ଜ ଏ ଦୁର୍ଲଭ। ସେ ପୁଣି ଭୃଗୁ ବଂଶେ ହରି ପରଶୁରାମ ରୂପ ଧରି। ଏକବିଂଶତି ବାର କୋପେ ଅବନି ଭ୍ରମି ବିଶ୍ୱରୂପେ। କ୍ଷତ୍ରିୟ କୁଳ ସଂହାରଣ କଲେ ଅନାଦି ନାରାୟଣ। ରାବଣ ରାମ ରୂପେ ମାରି ଜାନକୀ ସଙ୍କଟ ଧରି। ଧରଣୀ ମଧ୍ୟେ ଯଶ ଥୋଇ ସଂସାର ତରେ ଯାହା ଗାଇ। ପୁଣି ଅନନ୍ତ ଅବତାର ଯାଦବ କୁଳେ ହଳଧର। ଘୋର ଦାନବ ଦର୍ପ ହରି ସୁଖେ ସ୍ଥାପିବ ବସୁନ୍ଧରି। ପ୍ରବୋଧ ବୁଦ୍ଧ ଅବତାରେ ଜ୍ଞାନ ବିସ୍ତାରି ସଂସାରେ। ଅଶ୍ୱ ଆରୋହୀ କଳ୍କି ରୂପେ ମ୍ଲେଚ୍ଛ ସଂହାରେ ମହାକୋପେ। ଏମନ୍ତେ ନାନା ରୂପ ଧରି ସେ ହରି ସଂସାରେ ବିହରେ। କେତାର ଜନ୍ମ କର୍ମେ ମୁଖେ ସଂଖ୍ୟା କରିବ ଶତ କଳ୍ପେ। ଯେ ଅବା କହିଲି ସଂକ୍ଷେପେ ଭରାଜା ତୋହର ସମୀପେ। ନାରଦ ବସୁଦେବ ମେଳେ ଶୁକ ପରୀକ୍ଷ ଗଙ୍ଗା କୂଳେ। ଏମନ୍ତ ପ୍ରଶ୍ନ ଏକାଦଶ କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ଶ୍ରୀ ଭାଗବତ ଧର୍ମ କଥା ଶୁଣି ଛାଡ଼ିବ ମନୁ ବ୍ୟଥା। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଭଗବଦବତାରଂ ବର୍ଣ୍ଣନଂ ନାମ ପଞ୍ଚମ ଅଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।